देश के संगे संग प्रदेश भर म धूमधाम से मनाए जावत हे भाई बहिनी के तिहार रक्षाबंधन के परब। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ राज्यपाल अनुसुईया उइके ह प्रदेशवासी मन ल दिहिन राखी तिहार के बधाई। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह ट्वीट करके जानकारी देहे हे के कोविड टीकाकरण म छत्तीसगढ़ देश म पांचवा नंबर म हे। मंत्री बताइस, राज्य के टीकाकरण औसत राष्ट्रीय औसत से ज्यादा हे। छत्तीसगढ़ म 16 प्लस उम्र के 74 फीसदी लोगन ल लग गए हे टीका। बिलासपुर के सिम्स ले चोरी होए 7 महीना के बच्चा हमजान ला पुलिस ह उमरिया रेलवे स्टेशन ले सकुशल करिस बरामद। मामला म लइका चोरइया रितु यादव ला पुलिस करिस गिरफ्तार। सुकमा जिला के एक गांव एर्राबोर के तीर 12 शहीद जवान मन के प्रतिमा करे गए स्थापित। रक्षाबंधन के दिन अनोखा परंपरा के रूप म गांव के आघू आथे नाव। अलग-अलग घटना म शहीद होए जवान मन के प्रतिमा म बहिनी मन बांधथे राखी। तिहारी सीजन म कोरोना संक्रमण म देखे गइस आंशिक बढ़त। शनिवार के प्रदेश म मिलिस 74 नवा केस। कोरबा जिला म मिलिस सबले ज्यादा 34 नवा संक्रमित। रायपुर के भनपुरी रोड म पिकअप अउ ऑटो के टक्कर ले चार महिला मन के मौत ऊपर सीएम भूपेश बघेल जताए हे दुख। संवेदना जतात हुए परिवार वाले मन ल 25-25 हजार सहायता दिए के करिस घोषणा। कबीरधाम के पुटपुटा गांव म रात के नींद म मौत बन के आइस सांप। रात के बेरा भुइयां म सुते युवक ल जहरीला सांप के चाबे ले युवक के होइस मौत। चिटफंड कंपनी म पइसा लगाए लोगन मन ला भूपेश सरकार करात हे पइसा के वापसी। एक जिला ले कई लाख लोगन करत हे आवेदन। जांजगीर चांपा के लगभग 2 लाख लोगन मन रिफंडिंग बर भरिस फारम। अउ सुकमा म 1 लाख के इनामी नक्सली ला पकड़े म पुलिस पाए सफलता। कई बड़का नक्सली वारदात म संलिप्त रहे के संग कलेक्टर के अपहरण मामला म घलो रही शामिल। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।